स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ई स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से। पावर स्टार पवन सिंह के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा कुंवार वाला डीपी। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और अंकिता सिंह जी, और ई गाना के लिखले बाड़े प्रिंस प्रियदर्शी जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े प्रियांशु सिंह जी, और ई गाना के वीडियो के डायरेक्ट कैले बाड़े रवि पंडित जी। आप लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के ई गाना अभी कमिंग सून में बा, और ई गाना के आप लोग के बीच में बहुत ही जल्द शुभ लाभ फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कैल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना दर्शक लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी।